गोबर पेंट यूनिट अउ मिलेट कैफे के लोकार्पण बर कृषि मंत्री रविंद्र चौबे अउ आबकारी मंत्री कवासी लखमा ह बलरामपुर पहुंचिन। प्रदेश के संसदीय कार्य, कृषि विकास मंत्री रविंद्र चौबे, आबकारी अउ वाणिज्य विभाग के मंत्री कवासी लखमा बलरामपुर जिला के एक दिवसीय प्रवास कार्यक्रम म पहुंचिन। ए बेरा म पहिली गोबर गैस यूनिट अउ मिलेट मिशन योजना के डहार मिलेट कैफे के लोकार्पण करिन, जेखर बाद प्रदेश के दोनों कैबिनेट मंत्री ह ग्राम महराजगंज म आयोजित किसान सम्मेलन म हिस्सा लीन। किसान सम्मेलन म कतकोन विभाग के हितग्राही मूलक योजना के हितग्राहियों ला चेक वितरण करिन। एखरे संग जिला म स्वास्थ्य सुविधा के लाभ बर नौ एम्बुलेंस ला हरी झंडी दिखा के रवाना करिन। ए कार्यक्रम म कृषि मंत्री ह बलरामपुर म किसान भवन निर्माण बर 25 लाख रुपया दे के घोषणा करिन। 15 साल में रमन सिंह ने, तुम्हारा राम बिचार यहाँ से नेता बनता था, पंचायत मंत्री भी बना था, गृह मंत्री बना था, लेकिन लोग का विकास नहीं हुआ, जनता का विकास नहीं हुआ। आज हमारा सरकार हिंदुस्तान के पहला सरकार है, 2600 रुपये, 2640 रुपये देने वाला, बेरोजगार भत्ता देने वाला, और आंगनबाड़ी को, विद्या मित्र को, सबको पैसा देने वाला सरकार है। जल्दी, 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 जल्दी। बेरोजगार बहुत खुश है। तो इसलिए एक सरकार, भूमिहीन किसान, तेंदूपत्ता को 4000 छत्तीसगढ़ में दे रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।